हर संगवारी फुटबॉल के आयोजन करे गे हे। अउ हमन ला नेवता देके बलाए रहिसे, आहा तुमन टीम के संग में, जैसे हमन पहुँचे हन शांतिपूर्वक देखे बर, लेकिन आज प्रशासनिक दबाव के कारण आज आयोजक समिति घलो अउ प्रशासन घलो हमन ले में रुका मत कहत हे, जानो मानो हंगामा करही धन का सोचथे, लेकिन ये छत्तीसगढ़िया मन के अपमान हरे। आज हमरे खोर्रा छत्तीसगढ़ में, छत्तीसगढ़िया मन के भुइयां में छत्तीसगढ़िया मन ला दोयम दर्जा में रखे जात हे, अपमानित करे जात हे। मैं कहना चाहत हूँ, चाहे प्रशासन हो, चाहे शासन हो, छत्तीसगढ़िया मन बिल्कुल बर्दाश्त नहीं करय अउ बिल्कुल सबक सिखा के रही। आज जेन छत्तीसगढ़िया मन के अपमान करे जात हे, जोहार छत्तीसगढ़। आज हमन ह खोर्रा में जोहार संगवारी फुटबॉल क्लब आयोजन होइस, हमन आए रहेन देखे बर, लेकिन शासन प्रशासन के इतना दबाव हे भाई कि मुख्यमंत्री के आए के पहले चल दूं कहि दिस हे मन। खोर्रा में जो कार्यक्रम होत हे, वो ह जेएसएफ के द्वारा करवाए जाथे, वो ह बीजेपी के कार्यक्रम हे। तभे हमर मन साथ छत्तीसगढ़िया मन ला भगाए के, अइसने हमन ला बोले गे कि ए मेर ये गमछा के मतलब ये कि छत्तीसगढ़िया मन के गमछा हे, ए मेर मुख्यमंत्री के आए के पहले चल दू, एती बैठू, ओती बैठू, मुख्यमंत्री के सामने मत आहू। मतलब अतना नफरत हे सरकार ला हमर मन से। अउ ये कार्यक्रम ह वर्तमान में बीजेपी के ही कार्यक्रम हरय, ये खोर्रा वाला मन बर कार्यक्रम नो हे। जोहार छत्तीसगढ़।